जय जोहार संगवारी हो, मैं कृष्णा चंद्रा, सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल म आप सब्बो झन के स्वागत करथौं। संगवारी हो, छत्तीसगढ़ी भाषा म टेक्निकल वीडियो देखे बर अभी जाके यूट्यूब म सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल ल सब्सक्राइब करव और साथे साथ संगवारी बेल आइकन ल प्रेस करव, ताकि मैं जब भी छत्तीसगढ़ी भाषा म टेक्निकल वीडियो लेके आवंव तो आप मन ल सबसे पहली नोटिफिकेशन मिले। तो संगवारी हो, सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल म आप मन बर आज बहुत ही ताबड़तोड़ ब्रेकिंग न्यूज लेकर आए हौं। तो संगवारी हो, आज के जो वीडियो हवय वो स्पेशल ब्रेकिंग न्यूज के साथ आए हवय। तो संगवारी हो, आज फिर जो है भारत सरकार के द्वारा जो है 43 ऐसे एप्लीकेशन हे जेन ला बैन लगा दिए गए हे। तो संगवारी हो, स्पेशल एएनआई न्यूज के द्वारा जो है ट्वीट करके बताए गए हे कि आज जो है भारत सरकार के द्वारा 43 माने कि 43 एप्लीकेशन ला फिर से बैन लगा दिए गए हे, जेमा कि अभी टिकटॉक के बाद जो पॉपुलर एप्लीकेशन रहिस हे स्नेक वीडियो, जेकर भी मिलियन मिलियन डाउनलोडर रहिन हे, तो संगवारी हो वो भी आज बैन लग चुके हे। तो यदि आप मन भी संगवारी हो स्नेक वीडियो अपन मोबाइल में रखे हो तो अभी जाके ओला डिलीट मार देव, काबर कि वो हमर डाटा प्राइवेसी के लिए खतरा हवय। तो संगवारी हो, जैसे कि 29 जून के आप मन ला पता है 59 एप्लीकेशन ला भारत सरकार के द्वारा बंद करे गे रिसे और आज फिर जो है 59, सॉरी, 43 एप्लीकेशन ला फिर बैन लगा दिए गए हे। मैं आप मन ला दिखाना चाहूँ यहाँ से, ये एएनआई ट्विटर, सीधा गूगल में जाके देखथन, ये देखिए 43 मोबाइल ऐप्स बंद कर दिए गए हे। तो आप मन ला मैं ओकर लिस्ट दिखाना चाहूँ, जैसे कि ये देखो ANI Digital government blocks 43 application from users access in India। तो संगवारी हो देख सकत हो एएनआई डिजिटल न्यूज जो हवय वो स्पेशल ट्वीट करे गए हे, Ministry of Electronics and Information Technology, Government of India। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं लिस्ट दिखा देत हूँ कि कौन कौन से एप्लीकेशन ला आज भारत सरकार ह बैन लगाए हवय। 43 ऐसे एप्लीकेशन हे संगवारी हो, जेन ला आज भारत सरकार हर बैन लगाइस हवय। तो ये देखो संगवारी हो, सबसे पहला नंबर में हवय अली सप्लायर मोबाइल ऐप और दूसरा ऐप अली बाबा और अली एक्सप्रेस, एलीपाई कैशियर, लेमेन्यू इंडिया, ड्राइवरी ऐप, ड्राइवरी विथ लेमेन्यू इंडिया और सातवां में स्नेक वीडियो हवय। तो संगवारी हो, स्नेक वीडियो ला भी आज बैन लगा दिए गए हे। और कैम कार्ड, कैम कार्ड बीसीआर और soul follow the soul find you और Chinese social free online dating video, WeDate application, free dating सिनिजियल और एडोर ऐप और ट्रूसनिट चाइनीज, ट्रुकली एशियन और चाइना लव और क्या है Date My Age, Asian Date, First Wish, Guys Only Dating, Gay Chat और टूबिट live stream, we work China, first love live, super hot और रेला लेस्बियन सोशल नेटवर्क और cashier wallet, mango TV, MG TV, we TV और वी टीवी काडमा, वी टीवी लाइट और लक्की लाइव और टोबोको लाइव, डिंग टॉक, आइडेंटिटी वी और आइसोलैंड 2, access of time, box star, हेरोस इवलोप, हैप्पी फिश, जेली पॉप मैच और क्या है मंचिन मैच और कॉन्सुला ऑनलाइन। तो संगवारी हो, अतका 43 जो एप्लीकेशन हे ओला आज भारत सरकार के द्वारा बंद कर दिए गए हे। तो संगवारी हो, यदि आप मन ये अतका 43 एप्लीकेशन जेन मन के मैं नाम ले हव, वोला यदि आप मन यूज करत हो तो अभी जाके डिलीट कर दो, काबर कि ये हमर भारतीय डाटा प्राइवेसी के लिए बहुत खतरा है। तो संगवारी हो, अभी जाके डिलीट मारो। मैं भी हालांकि स्नेक वीडियो में वीडियो बनात रहे हूँ, लेकिन मैं अभी आज जैसे ही एकर अपडेट देखे हूँ, मैं तुरंत अनइंस्टॉल कर दे हूँ। और संगवारी हो, अगर आप मन भी स्नेक वीडियो में वीडियो बनात रहे हो तो मोर वीडियो के नीचे कमेंट करो। और जैसे कि आप मन ला पता है कि 2 सितंबर के भी 69 एक्ट के तहत जो है 118 एप्लीकेशन ला और बंद कर दिए गए रहिसे और आज फिर से 43 एप्लीकेशन ला भारत सरकार के द्वारा पूरी तरह से बैन लगा दिए गए हे। तो संगवारी, वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करव और मोर चैनल में अगर नवा हहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब करव।